दर्शन दिहली गाँवे गाँवे जाई हंस पर सवार होके ओइली सरस्वती माई। हंस पर सवार होके ओइली सरस्वती माई। ब्रांड रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार। ज्ञान के रचैया मैया बारी हो, इनके से चले दुनिया सारी हो। इनका नजर जहाँ पर जाला उनकर भी जिंदगी सवर जाला। दुनिया में राज करी कृपा जैन कर पाई। हंस पर सवार होके आइली सरस्वती माई। हंस पर सवार होके आइली सरस्वती माई। बाजता बजनवा चारू ओरी हो, गावे राज किशोर कलहजोरी हो। मूर्ति रखाइल दुअरिया हो, पूजा करावे पुजरिया हो। सहनी दिलीप करन पर दया बरसाई आई। हंस पर सवार होके आइली सरस्वती माई। हंस पर सवार होके आइली सरस्वती माई। ब्रांड रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार।